उपासना मैम, सबले पहले तो आप ला बहुत बहुत बधाई हो, एक नवा फिल्म फिर से लगत हे। ये फिल्म में कैसना कैरेक्टर है, दर्शक मन आप ला कौन से रूप में देखही? हालांकि माँ के रूप में हमेशा देखही, लेकिन ये फिल्म में कौन से रूप में देखही और कतका मनोरंजन है ये फिल्म में? जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमर पिक्चर आथे 19 तारीख के, तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो संगवारी हो, आप मन ये पिक्चर ला जरूर देखहू, काबर कि पिक्चर एकदम फैमिली ड्रामा है। फैमिली ड्रामा के साथ साथ एमे आप मन ला अच्छा अच्छा गाना मिलही और रोमांटिक, जैसे पिक्चर के नाम ला तो समझ ही गए हो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। साथ साथ एक्शन भी है, सब कुछ है, ऑल टू ऑल एक पिक्चर में जो चाहिए, ये पिक्चर में सब कुछ है। और मैं ये पिक्चर में माँ के रोल में हूँ और मैं हीरो की भी माँ हूँ, हीरोइन की भी माँ हूँ। अब वो कैसे टाइप होला तो आप मन देखहू तभे पता चलही। हाँ, यही सस्पेंस है। अब हीरो मोर ओरिजिनल बेटा है कि हीरोइन मोर ओरिजिनल बेटा है, तो ये आप जब पिक्चर ला देखे ला जाहू तो ये समझ आही। मोर लिए मतलब दोनों के लिए ममता सेम है। तो आप जब पिक्चर ला देखहू तो आप ला समझ आही, बहुत ममतामयी माँ हूँ। और एकदम सादगी भरे रोल है, एक ठकुराइन के जो एक रुतबा होना चाहिए, एक पढ़ी लिखी जो महिला के रोल है वो है। तो काफी बढ़िया रोल मिले है मोला एमे। जी। अच्छा, ये फिल्म में आप कैसे जुड़े हो और ये फिल्म में काम करके आपको कैसे लगे? हाँ, ये फिल्म के लिए तो नीरा वर्मा जी मोला बुलाए रहिस हे। और सबसे पहली बात, हमर डायरेक्टर प्रोड्यूसर नीरा वर्मा खुद बहुत अच्छी, बहुत मतलब हमन के बहुत ध्यान रखे और जो भी कलाकार है सबके चयन वही करे हवय। ओकर माध्यम से मोला ये फिल्म मिले रहिस हे। और दर्शक मन ला अपील का करना चाहिए? अब बस दर्शक मन से यही अपील है कि आप मन 19 तारीख के बिल्कुल अपन पास के नजदीकी सिनेमा घर में जाओ और अपन संग दू चार झन ला धर के जाओ और जे दूल्हा राजा हवय ते मन अपन दुल्हनिया ला धर के जाओ, नहीं पता चलिस तहीं बनबे मोर दुल्हनिया कि दूसरा ला धर के गाना गा दिही। तो संगवारी हो, आप सब्बो झन से अपील है, 19 तारीख से लगत है हमर पिक्चर हा। और जब पिक्चर हा लगही तो बिल्कुल आप मन अगर 19 का अपन पास टाइम नहीं तो नेक्स्ट डे जाके देखो, लेकिन जरूर पिक्चर ला हमर देखो, अपन मया दुलार दो जैसे हमेशा देवत आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कि ओ मन के रूह तक कांप जाई। मैं आप मन के उपासना वैष्णव, अउ आप मन ला बता दऊं कि मोला आप मन अभी जउन चैनल में देखत हव, सुनत हव, एकर नाम हवय सीजी नरेश। अउ ये चैनल ह कोई परिचय के मोहताज तो नहीं है, फिर भी आप सब्बो झन से निवेदन है, जउन जउन मन ह ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला हमर मन के नवा नवा पिक्चर के वीडियो अउ हमर मन के जीवन में का का चलत हे, सारा चीज के जानकारी सीजी नरेश जी के माध्यम से मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।